लोकसभा सुरक्षा चूक मामले च विपक्ष दे हंगामे मगरा संसद दे दौनें सदन संगारे तोड़ी स्थगित। हुक्मरान पार्टी ने इस विरोध लेई विपक्ष दी कीती त्रिक्खी निंदेआ। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ, संसद सुरक्षा चूक मामला इक संजीदा मुद्दा, सुरक्षा सरिस्ते गी निग्गर बनाने लेई सख्त गैं पुट्टने दा दित्ता भरोसा। विकसित भारत संकल्प यात्रा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई च लोक सेवा हेठली सतह तोड़ी पजाए जाने दा प्रतीक ऐ, आखेआ डाक्टर जितेंद्र सिंह होरें। ते केंद्र ने जम्मू कश्मीर च 476 करोड़ रपेऽ शा मती लागत कन्नै 102 जल आपूर्ति स्कीमें गी दित्ती मंजूरी। इ'नें स्कीमें तैह्त ग्राएं थाह्रें तकरीबन 55,000 घरें गी नलके राहें थ्होग पानी। नमस्कार, डोगरी खबरें दे बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। लोकसभा सुरक्षा चूक मामले गी लेइयै संसद दे दौनें सदनें च अज्ज बी डंडरोली पेदी रेही, जेह्दे मगरा लोकसभा ते राज्यसभा गी संगारे तोड़ी स्थगित करी दित्ता गेआ। अज्ज जिसलै लोकसभा दी कार्रवाई शुरू होई तां विपक्षी सदस्यें सुरक्षा च कोताही दे मुद्दे गी लेइयै विरोध जताना शुरू करी दित्ता, जिसी दिखदे होई सदन दी कार्रवाई गी दपैह्‌री 2 बजे ते फ्ही मगरा सारे दिन लेई स्थगित करी दित्ता गेआ। स्टोरी छोड़ी ओड़ो, दूई स्टोरी जेह्दे च गौरमैंट दा नांऽ लिखे, मेरे निं आना उत्थै। गौरमैंट ऑपोजिशन वाले। तकनीकी रुकावट आस्तै खेद ऐ, क्षमा करेओ। संसदीय मामले दे मंत्री प्रहलाद जोशी होरें लोकसभा सुरक्षा चूक मामले च विपक्ष आसेआ विरोध कीते जाने दी सख्त निंदेआ कीती ऐ। संसद दे बाहरें पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे एह् इक बड्डा संवेदनशील मुद्दा ऐ ते विपक्ष गी जिम्मेदारी आह्ला रवैया अपनाना चाहिदा ऐ। उ'नें आखेआ जे संसद सुरक्षा चूक दे मामले दी उच्ची सतह दी जांच कीती जा'रदी ऐ। मंत्री होरें आखेआ जे मामला अदालत च बी ऐ ते लोकसभा स्पीकर आसेआ जेह्ड़ियां बी हिदायतां दित्तियां गेदियां न, सरकार उसी पूरी चाल्ली मन्ना'रदी ऐ। फॉलो कर रहे हैं। तो इसके बावजूद भी अभी कोर्ट में भी है मामला और जांच चल रहे हैं, उच्च स्तरीय जांच चल रहे हैं, high level inquiry is going on। ये सब चलते हुए इस बीच में हम सदन चलाने ना देंगे, इनका स्टेटमेंट, इनका स्टेटमेंट है क्या? ये सेंसिटिव मामला है, they should understand it, they should behave responsibly। केंद्री मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें संसद नेईं चलन देने ते सरकार दियें उपलब्धियें थमां ध्यान हटाने दे जतन करने दा विपक्ष पर दोश लाया ऐ। उ'नें आखेआ ऐ जे इस बारै जांच दे हुकम अग्गें गै देई दित्ते गेदे न ते जांच दा कम्म जोर-शोर कन्नै जारी ऐ। लोकसभा का सचिवालय है, उसकी जिम्मेदारी है पार्लियामेंट के अंदर सिक्योरिटी की, और उन्होंने सभी पार्टी के नेताओं को बुलाकर बातचीत भी की, उनके और सुझाव लेने के लिए भी तैयार हैं, उसमें कुछ बदलाव करना तो उसके लिए भी वो तैयार हैं, लेकिन उसके लिए सदन ना चलने दें। अगर विपक्ष के पास सुझाव है तो ऑल पार्टी मीटिंग में आके सुझाव दें। अगर उनको कुछ और बदलाव करने हैं तो वो भी लिखित रूप में दें या वहां पे करें। सदन की कार्रवाई को रोकना, ये अपने आप में दिखाता है कि विपक्ष के पास अब कोई मुद्दा नहीं बचा है। तोआईं कांग्रेस ने कथित तौर पर सरकार उप्पर दोश लाया ऐ जे ओह् सुरक्षा च चूक दे मुद्दे दी संजीदगी कन्नै नेईं लै'रदी ऐ। मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई पार्टी नेता शशि थरूर होरें इस गल्ला पर हैरानगी जताई ऐ जे केंद्री गृह मंत्री होर इस मुद्दे पर संसद च बयान देने गी की त्यार नेईं हैन। तोआईं संसद दी सुरक्षा च चूक दे मामले च इक मुक्ख आरोपी ललित मोहन झा गी राश्ट्री राजधानी थमां कल संझां गिरफ्तार करी लैता गेआ ऐ। गृह मंत्री अमित शाह होरें आखेआ जे संसद दी सुरक्षा च चूक इक संजीदा मसला ऐ ते उ'नें औने आह्ले दिनें च सुरक्षा बवस्था गी होर निग्गर बनाने लेई सख्त उपाऽ करने दा भरोसा दोआया। नमीं दिल्ली च मीडिया आह्लें कन्नै गल्ल करदे होई उ'नें आखेआ जे लोकसभा मामले दी तफ्तीश करा'रदी ऐ, जेह्दे लेई इक कमेटी बनाई गेदी ऐ जेह्ड़ी 15-20 दिनें तोड़ी अपनी रिपोर्ट देई देग। देश च समान आचार संहिता लागू कीते जाने बारै उ'नें आखेआ जे भारती जनता पार्टी अपने वायदे दी सदा पक्की रेही ऐ। उ'नें आखेआ जे समान आचार संहिता देश दे विधानमंडल ते संसद दे प्रति संविधान सभा दी तरफा दित्ता गेदा मत हा। सरकार ने संसद गी दस्सेआ ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी 2014 थमां दपक्खी इलाकाई ते वैश्विक सतह उप्पर मती पंछान थ्होने दे बाद 14 देशें थमां सर्वोच्च राश्ट्री पुरस्कारें कन्नै नवाजेआ गेआ ऐ। राज्यसभा च जवाब दिंदे होई विदेश राज्य मंत्री वी मुरलीधरन होरें एह् बी दस्सेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें गी 2018 च संयुक्त राष्ट्र दा सभनें शा बड्डा पर्यावरण पुरस्कार बी हासल होआ ऐ। उ'नें आखेआ जे केइयें देशें आसेआ अपना सारें शा बड्डा पुरस्कार नरेंद्र मोदी होरें गी दित्ते जाने कन्नै प्रधानमंत्री हुंदा अंतर्राश्ट्री सतह पर बधा'रदे कद दा पता लगदा ऐ। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै आलमी सतह पर वैश्विक दक्खन ते मनुक्खता कन्नै केईं जुड़े दे मुद्दें पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे देश दी अगुवाई कीते जाने दे मगरा भारत दी बधा'रदी ताकत ते शान दा पता लगदा ऐ। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे मतैह्त सार्वजनिक सेवाएं गी लोकें तोड़ी पजाने दी प्रतिबद्धता दसदा ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार ने लोकें दी भलाई बेह्तरी लेई केईं बड्डियां गैईयां पुट्टियां न। नमीं दिल्ली च इक टीवी सम्मेलन राश्ट्री मंच च हिस्सा लैंदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें एह् यकीनी बनाया ऐ जे सरकार दी पुज्ज हर कुसै तोड़ी पुज्जी सकै। उ'नें आखेआ जे विकसित भारत संकल्प यात्रा कुशमा पैह्ली बारी एड्डी बड्डी मुहिम शुरू कीती गेदी ऐ तां जे केंद्र सरकार दियें कल्याणकारी स्कीमें दा फायदा हासल करने शा कोई बी पिच्छे नेईं रेही जा। भारती संविधान दी धारा 370 रद्द कीते जाने बारै विचार रखदे होई डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे प्रधानमंत्री होरें जम्मू कश्मीर गी देश दे बाकी हिस्से कन्नै मुक्ख धारा च शामिल करने दी बत्त पद्धरी कीती ऐ। विकसित भारत संकल्प यात्रा दे तैह्त अज्ज उधमपुर दे बडाली रख सरकारी हाई स्कूल च कार्यक्रम लोआया गेआ। इस कार्यक्रम च बडाली पंचायत दे लोकें बधी चढ़ियै हिस्सा लेआ ते उ'नें बड़े चाऽ कन्नै आईईसी वैन राहें प्रधानमंत्री हुंदे सनेह गी सुनेआ। मैह्कमे आसेआ लाए गेदे स्टालें दे जरिए लोकें गी बक्ख-बक्ख स्कीमें बारै जागरूक बी बनाया गेआ। इस मौके लौह्की कताबें, इश्तेहारें ते कैलेंडरें राहें लोकें गी सरकारी स्कीमें बारै जानकारी बी दित्ती गेई। केंद्र आसेआ चलाई जा'रदी बक्ख-बक्ख स्कीमें दे लाभार्थियें मेरी कहानी मेरी जुबानी मुहिम तैह्त अपने तजुर्बे गी सांझे कीते। सरकार दा शुक्रिया अदा करने अस। बराली पंचायत दा में रौह्ने आह्ला, उधमपुर दा। में अक्खीं दा आपरेशन कराया, अक्खीं दा आपरेशन ते फ्री होया, इस करियै में सरकार दा शुक्रिया अदा करता हूँ। लोक निर्माण मैह्कमे, कृषि ते करसान कल्याण मैह्कमे दे प्रधान सचिव शैलेंद्र कुमार होरें अज्ज विजयपुर ब्लाक च विकसित भारत संकल्प यात्रा च हिस्सा लेआ। इस मौके पर प्रधान सचिव हुंदे कन्नै होर दूए अधिकारियें, पंचैत दे सदस्यें ते मकामी लोकें देश दी खुशहाली ते तरक्की लेई कम्म करने आस्तै संकल्प दी सगंध बी चुक्की। उ'नें आईईसी वैन राहें प्रधानमंत्री हुंदा सनेहा बी सुनेआ ते इस मौके पर स्कूली विद्यार्थियें धरती की पुकार के विशे उप्पर सांस्कृतिक कार्यक्रम बी पेश कीते। इ'नें कार्यक्रमें दा मकसद पर्यावरण दी राक्खी ते निरंतर विकास गी अग्गें बधाना ऐ। इस दौरान मेरी कहानी मेरी जुबानी मुहिम तैह्त बक्ख-बक्ख सरकारी स्कीमें दे लाभार्थियें अपनी कामयाबी दी क्हानियां बी सांझा कीतियां। इस मौके पर प्रधान सचिव होरें इलाके दे प्रमुख खडारियें, विद्यार्थियें ते होरनें गी सम्मानत कीता। हमें धुआं नहीं लगता। और बहुत परेशानी होती थी। अभी प्रधानमंत्री आवास योजना से मेरे को पैसा मिला, मैंने उससे कमरे खड़े किए, लेंटर भी डाल दी है। लोकें दी समस्याएं गी हेठली सतह पर जाइयै दूर करने गी यकीनी बनाने लेई जम्मू कश्मीर सरकार दे ऐहलकारें आसेआ बक्ख-बक्ख थाह्रें पर दौरा करने दी मुहिम होर बी जोर फगड़दी जा'रदी ऐ। इस सार्वजनिक आउटरीच मुहिम तैह्त प्रशासनिक सचिव, डिप्टी कमिशनर, बक्ख-बक्ख मैह्कमें दे प्रमुख उप्परोतली बक्ख-बक्ख थाह्रें जाइयै आम जलसे लोआ करदे न। इस बारै दित्ती गेदी जानकारी मताबक प्रशासनिक सचिवें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् हर पंदरवाड़े च घट्टोघट्ट इक दौरा इस चाल्ली दा लान, जिसलै कि डिप्टी कमिशनरें ते मैह्कमें दे प्रमुखें गी हर हफ्ते इक दौरा लाने लेई आखेआ गेदा ऐ। इस्सै चाल्ली सभनें प्रशासनिक सचिवें, डिप्टी कमिशनरें ते मैह्कमें दे प्रमुखें गी आखेआ गेआ ऐ जे ओह् हर रोज दपैह्री मगरा 3 बजे शा सं'ञा 4 बजे तोड़ी आम जनता गी सुनने लेई उपलब्ध रौह्न। उ'आं बुधवारें दे दौरा लाने आह्ले दिनें दौरान इस सुनवाई शा उ'नेंगी छूट दित्ती गेई ऐ। जल जीवन मिशन गी होर बी मता बढ़ावा दिंदे होई केंद्र ने जम्मू कश्मीर च ग्राएं थाह्रें 54,452 बाद्धू घरें गी नलके राहें पानी दा कनैक्शन पजाने लेई 102 नमियां जल आपूर्ति स्कीमां मंजूर कीतियां न। इस मंजूरी दे मगरा इस गल्ला गी यकीनी बनाया जाग जे इ'नें थाह्रें कोई बी घर नलके बगैर नेईं रेही जा। यूटी प्रशासन ने पीने आह्ले पानी ते साफ सफाई मैह्कमे, केंद्री जल शक्ति मंत्रालय दा 476 करोड़ 71 लक्ख रपेऽ दा अंदाजन लागत कन्नै इ'नें स्कीमें दी बेल्ले सिर मंजूरी लेई आभार जताया। उ'नें आखेआ जे एह्दे कन्नै इ'नें इलाकें दे लोकें दी इक जायज मंग पूरी होई जाग। उ'नें आखेआ जे अजें तोड़ी जल जीवन मिशन दे तैह्त 12,995 करोड़ रपेऽ दा अंदाजन लागत कन्नै 3300 स्कीमें दी योजना बनाई गेदी ऐ ते इ'नें स्कीमें पर बक्ख-बक्ख चरणें च कम्म कीता जा'रदा ऐ। राष्ट्र सरदार वल्लभ भाई पटेल होरें गी अज्ज उंदी पुण्यतिथि पर चेता करा'रदा ऐ। सरदार पटेल होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे उंदा दूरदर्शी नेतृत्व ते देश दी एकता अखंडता लेई अनत्रुट वचनबद्धता ने आधुनिक भारत दी नींह् रक्खी। गृह मंत्री अमित शाह ते सूचना ते प्रसारण मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें बी सरदार पटेल होरें गी श्रद्धांजलि अर्पित कीती। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे परीक्षा पे चर्चा दा मकसद तनाऽ गी कामयाबी च बदलना ते मतेहान देने आह्लें गी मतेहान दा सामना हसदे होई करने लेई त्यार करना ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें आखेआ जे गल्लबात दे इस सत्र थमां होई सकदा ऐ जे पढ़ाई आस्तै कोई बड्डा सुझाऽ निकलियै सामनै आई जा। एह्दे कन्नै विद्यार्थियें, अध्यापकें ते माता-पिता गी परीक्षा पे चर्चा 2024 दी गतिविधियें च हिस्सा लेइयै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे कन्नै सिद्धे गल्लबात दा मौका जित्तने दा अवसर थ्होई सकदा ऐ। एह्दे लेई ओह् innovateindia.mygov.in/ppc2024 उप्पर विजिट करी सकदे न। साइंस ते टेक्नोलाजी मैह्कमे दे केंद्री राज्य मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान साइंसी मैह्कमे ते इदारे समेत देश दे सभनें मैह्कमें च हिंदी दे इस्तेमाल गी बढ़ावा थ्होआ ऐ। उ'नें जोर देइयै आखेआ जे सारी दुनिया च हिंदी गी बढ़ावा देने गी लेइयै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे आसेआ कीते जा करदे जतन सभनें गी प्रेरणा देने आह्ले ते हिंदी गी आलमी सतह पर लोकप्रिय बनाने च अहम न। डाक्टर जितेंद्र सिंह होरें साइंस ते टेक्नोलाजी ते धरत विज्ञान मंत्रालय दी सांझी हिंदी सलाहकार समिति दी नमीं दिल्ली च चौथमीं बैठक दी प्रधानता करदे होई इ'यां आखेआ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे विज्ञान ते प्रौद्योगिकी गी हेठली सतह तगर हर घरा तोड़ी पजाने लेई साइंसी विशे पर कीते गेदे कम्में दा हिंदी ते होर दूइयें इलाकाई भाशें च स्हेई तरीके कन्नै अनुवाद कीता जाना बड़ा जरूरी ऐ। मंत्री होरें सरकारी कम्मकाज च हिंदी दे इस्तेमाल गी होर बढ़ावा देने लेई मैह्कमे दे अधिकारियें गी हिंदी सलाहकार समिति दे लगातार संपर्क च रौह्ने लेई बी आखेआ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।